क्षेत्र के मनिकचौरी बेलपान म स्थित कालिंदी स्टील प्लांट पर्यावरण के नियम ला ताक म रख के चलाए जावत हे। प्लांट ले निकलत काला जहरीला धुआं ले आसपास के रहइया ग्रामीण मन के जीना मुश्किल हो गए हे। 24 घंटा चलइया प्लांट के जहरीला धुआं लोगन के घर तक पहुंचत हे अउ लोगन के स्वास्थ्य ला नुकसान पहुंचात हे। जहरीला धुआं के चपेट म कुल सात गांव के 10,000 ले जादा लोगन आथे। पर्यावरण मंत्रालय ह अइसे प्लांट मन ला वायु प्रदूषण नियंत्रण यंत्र लगाए बर सख्त हिदायत दिए हे। फेर कालिंदी स्टील प्लांट के मनमानी ले बिना उपकरण लगाए ही प्लांट चलाए जात हे। यहाँ जोन कालिंदी इस्पात जोन चलत हे, ओकर कति ले बहुत बड़े मात्रा में यहाँ प्रदूषण फैलाए जावत हे। जोन धुआं हे, ओला यहाँ फैलाए जावत हे और कहीं न कहीं ओकर कति ले जोन प्रदूषण नियंत्रण के जो यंत्र हे, ओला घलो नहीं लगाए गए हे। और पाछू दिन घलो हमन एक खबर घलो चलाए रहेन और जेमा टीएस सिंहदेव ह कहे रहिस हे कि एमा मंत्री जोन हे, टीएस सिंहदेव, स्वास्थ्य मंत्री छत्तीसगढ़ के, ओकर कति ले एमा कहे गए रहिस हे कि एमा एक बड़े कार्रवाई करे जाही और कहीं न कहीं जेमा जोन प्रदूषण के यंत्र नहीं लगे हे, जोन कालिंदी इस्पात में ओमा यंत्र लगाए जाही, अइसे ओकर कति ले आश्वासन दिए गए रहिस। लेकिन अभी तक एक साल बीत गए हे, लेकिन एमा कोनो भी प्रकार के कोई कार्रवाई नहीं करे गए हे और एमा अभी भी प्रदूषण के जोन मात्रा हे, वो बड़े मात्रा में यहाँ प्रदूषण फैलाए जावत कालिंदी इस्पात कति ले। और ग्रामीण मन के मामला में का कहना हे, आवा ग्रामीण मन जग बात करबो, जानबो कि ओमन ला का परेशानी होवत हे एमा अभी तक। जी बाबा, का नाम लिखते हो आप? रामकृष्ण मरावी। और कालिंदी इस्पात यहाँ चलत हवय और ओकर कति ले बड़े मात्रा में प्रदूषण फैलाए जावत हे, तो आप मन ला का परेशानी होथे, स्वास्थ्य में का परेशानी होथे, और आप मन यहाँ दिनचर्या करत हो, यहाँ रहत हो, तो आप मन ला का कुछ परेशानी होथे? हमारे यहाँ स्वास्थ्य में परेशानी होथे और जो फसल भी में नुकसान होथे हमार। का है कि सबेरे रात में पता नहीं ओमन खोल देथे, का करथे, ओला ओमन जानही। और सबेरे जब जाथन हम बारी में, तो पूरा काला काला होथे पेड़, पेड़ ह पूरा काला हो जाथे। फल फूल हे, वो काला हो जाथे। मोर पास 20 पेड़ नींबू हे, पूरा पत्ता हवे, अपन जाके देख सकत हा, पूरा काला हे। और ओमा फल फूल भी प्रभावित होथे। जो हमार फसल हे, फसल जो धान हे, अनाज हे, जो भी हमन किसान आदमी हन, ओमा नुकसान होथे, हमन ला बहुत प्रभावित पड़त हे। जी, कहीं ना कहीं बड़े मात्रा में ही एकर कति प्रदूषण करे जाथे, तो आप मन पाछू दिन कुछ शिकायत उकायत करे हे का एमा? हम तो शिकायत, चक्का जाम करे हन एक दो बार, एमा चंद्रप्रकाश जांगड़े से, और पेपर भी आउट हो रहिस एमा, और पेपर आउट होए के बाद मान एक चंद्रप्रकाश जांगड़े का करिस, हम तो पढ़े लिखे नहीं हन, और वकील वो चंद्रप्रकाश जांगड़े अधिवक्ता हे, वो का करिस, कैसे करिस, ओला चंद्रप्रकाश जांगड़े जानथे। जी बिल्कुल, जोन अधिकारी मन घलो के एमा जोन का शिकायत होथे, ओमा लीपापोती करे बर लग जाथे और कहीं ना कहीं कई बार शिकायत के बावजूद एमा कार्रवाई नहीं करे जाथे, तो जोन अधिकारी हवय एमा ओकर मिलीभगत के अंदाजा लगाया जा सकत हे कि कैसे मिलीभगत करके जोन हवय कालिंदी इस्पात एला संचालित करत हवय और कहीं ना कहीं यहाँ जोन लोगन हे, रहवासी हे यहाँ के, ओमन के स्वास्थ्य के साथ, उकर जीवन के साथ के जोन कालिंदी इस्पात उकर कति ले बड़े लापरवाही पूर्वक खिलवाड़ करे जावत हवय। तो देखे वाला बात ये होही कि हमारे खबर देखाए के बाद अब अधिकारी मन कति ले का कुछ एकर ऊपर कार्रवाई करे जाही। अब देखना होही कि पर्यावरण विभाग कार्यवाही कर पाही या फिर ऐसे ही ग्रामीण कैंसर, टीबी जैसे बीमारी मन के चपेट म आवत रही। फेर बेरा हो गए हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूं झन जाहू, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।